सर साहब, हर हफ्ते एक नई सूरत हाल दरपेश होती है। डेवलपमेंट्स बहुत तेज़ी से हो रही हैं। जैसे ये हफ़्ता जो गुज़रा, ये इसमें हमने देखा कि बहुत बड़े पैमाने पर पेशरफ्त हुई। एक तो ये कि वज़ीर-ए-आज़म का इंतखाब हो गया, शहबाज शरीफ साहब वज़ीर-ए-आज़म मुंतखब हो गए। फिर वो मखसूस नशिस्तों का मामला से लेकर मैनी थिंग्स हैपेंड। जो सबसे अहम बात है वो ये कि पिछले हफ्ते की डेवलपमेंट से हमें ऐसे लग रहा था जैसे 9 मई का किस्सा जो है वो ख़त्म हो चुका, माजी का हिस्सा बन चुका, उस पर गर्द पड़ गई, क्योंकि ज़मानतें बड़े पैमाने पर उन केसेस में हो रही थी। जिनाह हाउस जलाओ घेराव केस, 9 मई के वाक़यात के केसेस में ज़मानतें मिल रही थी, लोग रिहा हो रहे थे, रूपोश लोग मंजर आम पर आ रहे थे। अली अमीन गंडापुर साहब KP के वज़ीर आला बन रहे थे, उमर अयूब साहब भी सामने नमूदार हो रहे थे, वो कौमी असम्बली में जा रहे थे। बड़े बड़े लोग जो कि इलेक्शन से पहले नज़र नहीं आ रहे थे वो सामने आना शुरू हो गए। तो ऐसे लगा जैसे ये माजी का हिस्सा बन जाएगा बहुत जल्द। लेकिन वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ साहब ने जब ये खिताब किया कौमी असम्बली में वज़ीर-ए-आज़म बनने के बाद, तो उन्होंने कहा कि सबके साथ मुफाहमत होगी, लेकिन 9 मई के वाक़यात के ज़िम्मेदारान को हर सूरत इंसाफ के कटहरे में लाया जाएगा। अच्छा, उन्होंने ये बात कही तो फिर उसके बाद रूटीन की कोर कमांडर्स कॉन्फ्रेंस जो होती है, 263वीं कोर कमांडर्स कॉन्फ्रेंस का जो एलामिया आया, उन्होंने शहबाज शरीफ साहब की स्टेटमेंट को एंडोर्स किया और कहा कि 9 मई के मनसूबा साजों और सहूलतकारों से सख्ती से निपटा जाएगा। और भी बहुत सी चीज़ें उस एलामी में कही गई, लेकिन 9 मई को एक बार फिर से एड्रेस किया गया और शहबाज शरीफ साहब की बात को एंडोर्स किया गया। अच्छा, इसमें जो ट्विस्ट है, जो हैरत की बात है, जो अचंभे की बात आपसे पूछनी है, वो ये कि शहबाज शरीफ साहब का तो एंडोर्स करना या उनकी बात को कोर कमांडर्स कॉन्फ्रेंस का एंडोर्स करना तो समझ में आता है, लेकिन कोर कमांडर्स कॉन्फ्रेंस के एलामिये को इमरान खान साहब का एंडोर्स करना क्या जाहिर करता है? वो उसमें अगले कदम पे जाके ये कह रहे हैं कि आप CCTV फुटेज से पकड़ें जो लोग मुजरिम हैं, जिस तरह कैपिटल हिल में हुआ, उन लोगों को जिस तरह से ट्रेस किया गया, आप भी जिम्मेदारान को कटहरे में लेकर आए। इसका क्या मतलब हुआ? यह उन्होंने डोनाल्ड ट्रंप का और अमेरिकन इलेक्शन का हवाला दिया, वाशिंगटन में जो कुछ हुआ। बड़ी इंटरेस्टिंग बात है कि इसके दो कंस्पिरेसी थियरीज चल रही हैं इस वक्त। तो क्या कौन सी करेक्ट है आई डोंट नो, बट इट्स इम्पॉर्टेंट कि बताया जाए कौन सी कंस्पिरेसी थियरीज जी। एक तो ये है कि ये जो सारे बेलें हो रही हैं, सब कुछ हो रहा है जी, तो शायद कोई दोनों तरफ से, इस्टेब्लिशमेंट की तरफ से भी और खान साहब की तरफ से भी कोई नरमी दिखाने का फैसला हुआ है एक दूसरे के लिए, जिसका ये मतलब है कोई ओपनिंग क्रिएट की जा रही है कि कोई बातचीत शुरू हो। ठीक है, मैं इसलिए ये कह रहा हूँ कि खान साहब ने एक और बात भी तो कही है ना। क्या? खान साहब ने ये कहा है कि हम आर्मी के और एस्टैब्लिशमेंट के खिलाफ नहीं जी। उन्होंने कहा मैं और मेरी पार्टी में से कोई भी नहीं है। और आपने देखा कि कुछ 2 व्लॉगर्स हैं जो उनसे ऐलान ला ताल्लुकी भी किया गया, शेर अफजल मरवत साहब ने और असद कैसर साहब ने कहा कि हमारा उन व्लॉगर्स से जो लंदन में बैठे हैं या अमेरिका में, उनसे कोई ताल्लुक नहीं। राइट, तो आपने ये भी पॉइंट आउट कर दिया। तो ये इंडिकेट यही करता है कि शायद बिहाइंड द सीन्स कुछ आना जाना हो रहा है या कुछ बातें हो रही हैं। अब ये नहीं कि बहुत आगे बात चली गई है, मगर शायद कुछ जिसे कहते हैं ना, द आइस इज़ ब्रेकिंग। अच्छा, इसमें दोनों का फ़ायदा है। अगर ऐसी कोई बात है तो इसमें दोनों का फ़ायदा है। एक तो ये कि खान साहब के लोग जो कि अंदर हैं उनको बेलें मिल जाएंगी, ठीक। दूसरा ये कि पार्लियामेंट के अंदर पार्लियामेंट चल पड़ेगी और सब कुछ ठीक हो जाएगा वहाँ। दूसरी तरफ ये है कि इस्टेब्लिशमेंट जो है उसे भी इस बात का एहसास है कि PTI के जो सपोर्टर्स बाहर बैठे हुए हैं वो किसी वक्त भी प्रॉब्लम क्रिएट कर सकते हैं। तो बेहतर यही है कि दोनों साइड्स की तरफ से कुछ नरमी दिखाई जाए। अच्छा, मगर साथ साथ क्योंकि एक बयानिया है मे का, तो वो बयानिया को भी बरकरार रखना है ना। ये ना हो कि लोग यही समझे कि सारा मुकमुका हो गया या May 9 फारग हो गए और अब जो मर्ज़ी हम चाहें कर लें, फिर उस किस्म की कोई रेपिटेशन ना हो जाए, कोई रिपीट ही ना हो जाए। तो एक तरफ तो ये चीज़ें चल रही हैं। दूसरी तरफ ये है कि शायद ये इस्टेब्लिशमेंट ये सोच रही है कि एक परसेप्शन क्रिएट हो रहा है ये बेलों के ज़रिए कि शायद इस्टेब्लिशमेंट और जुडिशरी एक पेज पे नहीं है। और क्योंकि ये जो बेल्स हो रही हैं, इसका जो इम्प्रेशन बन रहा है वो यही 2 इम्प्रेशन है। एक तो ये कि इस्टेब्लिशमेंट रोक नहीं रही है जी, दूसरा ये कि इतने स्ट्रॉन्ग केसेस हैं बेल के लिए कि May 9 जो है वो इतना इट्स ट्रम्प्ड अप बनाया गया है, वो इतना सीरियस नहीं है, इतना संगीन नहीं है, इसलिए जजेस जो हैं वो बेलें कराई जा रहे हैं। तो ये दोनों चीज़ें चल रही हैं। अब क्या हकीकत क्या है कि ये जुडिशल इंडिपेंडेंस का मैनिफेस्टेशन है, ये उसका इज़हार किया जा रहा है, या ये कि ये मिली भगत है, इसके अंदर आँख मार दी जजेस को भी कि आप, और वो लो लेवल जजेस हैं कि ठीक है जी कोई बात नहीं बेलें दे,
جو ہارڈ کور کیسز ہیں جن کے بارے میں ایکچوئل ویڈیو ایویڈنس ہے کہ وہ کور کمانڈر گھر میں تھے, آگ لگا رہے تھے, ان کے علاوہ باقی لوگ جو ہیں جو کہ ارد گرد تھے, ٹویٹس ہیں, یہ ہے وہ ہے, ان کو چھوڑ دیا جائے. بیکاز خان صاحب نے یہ بھی تو بات کہی ہے نا, کیا کہا ہے انہوں نے؟ یہ کہا ہے کہ جیسے امریکہ میں انہوں نے ویڈیو ایویڈنس استعمال کی تھی, ان لوگوں نے جن لوگوں نے انسریکشن کریٹ کیا تھا واشنگٹن میں الیکشن کے دوران ڈونلڈ ٹرمپ کے لیے, جو ایویڈنس پرووائڈ کی گئی تھی وہ ویڈیو کی ایویڈنس تھی, کیمریز کی ایویڈنس تھی. تو انہوں نے کہا اگر ایسی کوئی چیز ہے اس حکومت کے پاس تو وہ لے آئیں اور کنوکٹ کریں لوگوں کو جو میں انوالو تھے, اگر اس قسم کی ایویڈنس ہے تو اگر یہ بات ہے تو پھر وہی ایویڈنس رہ جائے گی, اور وہ لوگ ہیں جن کے بارے میں وہ ایویڈنس ہے ہارڈ کور کہ وہ اندر تھے اور آئیڈینٹیفائی ہو رہے ہیں, جو کہ عدالت کے اندر بھی پروف کر سکتے ہیں. باقی ساری باتیں تو آئر بیر کی ہے نا کہ جی آپ نے یہ ٹویٹ کیا مگر آپ تو تھے نہیں وہاں ہاؤس کے اندر, کوئی ایویڈنس نہیں ہے, آپ باہر بیٹھ کھڑے ہوئے تھے, اس کی تصویر ہے. تو اس میں تو کوئی دیکھے پروٹیسٹ کرنا, مارچ کرنا کسی بلڈنگ کے اوپر مگر دور رہنا, اس کو اٹیک نہیں کرنا, ڈیمیج نہیں کرنا, تو قانون کے مطابق اٹس الاؤڈ نا. ڈیمونسٹریشن از الاؤڈ, پروٹیسٹ از الاؤڈ, وائلنس نہیں کرنی. مگر آپ باہر اگر کھڑے ہیں اور آپ نعرے لگا رہے ہیں, یا تو نا کہ آپ کے پاس وہ کیمرہ میں آپ پکڑ لیں کہ وہ کہہ رہے ہیں آگ لگاؤ, پھر تو وہ ایک ایویڈنس مل جاتی ہے. مگر اگر آپ باہر کھڑے ہوئے ہیں اور آپ نعرے اور کوئی لگا رہے ہیں, ڈاؤن ود دس, ڈاؤن ود دیٹ, تو وہ تو پروٹیسٹ کے اندر ہوتا ہی ہے. تو میں یہ سمجھتا ہوں اس قسم کی کوئی چیز چل رہی ہے. مائی اون سینس وہ یہی ہے کہ دونوں طرف سے نرمی کا اظہار کیا جا رہا ہے تاکہ یہ بات اور آگے سنگین صورتحال نہ اختیار کرے, اور اس گورنمنٹ کو جو کہ اسٹیبلشمنٹ نے کھڑی کی ہے اس کو زیادہ ٹف ٹائم نہ دیا جائے بائی اسٹریٹ پروٹیسٹس, ڈیمونسٹریشنز جو کہ وائلنس ہو سکتی ہے وہاں, اینڈ سو آن. گورنرز رول نہ لگوایا جائے اور سیکشن 144 لا کے لاٹھی چارج نہ کیے جائیں. تھوڑا سا ٹیمپریچر کو نیچے لانے کی کوشش کی جا رہی ہے فرام بوتھ سائڈس. ٹھیک ہے. اچھا, اس کو ایسے بھی انٹرپریٹ کیا جا رہا ہے کہ کچھ پروٹیسٹرز جو انہی کے فالوورز تھے خان صاحب کے, یاسمین راشد صاحبہ کی بھی اسٹیٹمنٹ ہے, وہ ایک پیک بنا کے پورا ٹیلی ویژن پہ بہت عرصہ چلا, کچھ بڑے بڑے رہنمائے پاکستان تحریک انصاف کے جو کہہ رہے ہیں کہ مارچ کرو اور ادھر جا کے پروٹیسٹ کو, ہم ادھر جا رہے ہیں, تو ان سے ڈسٹنس کر رہے ہیں. نہیں عائشہ دیکھو ایک بات کہ چلو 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 کور کمانڈر کے گھر چلو یا چلے کنٹونمنٹ چلو, اس سے یہ نہیں ظاہر ہوتا کہ آپ کا ارادہ ہے کہ آپ نے جلاؤ گراؤ کرنا ہے. آپ جا کے باہر کھڑے ہو کے پروٹیسٹ بھی کر سکتے. ہم نے بہت سی ڈیمونسٹریشنز میں حصہ لیا, چلے گورنر ہاؤس چلے. اس کا یہ مطلب نہیں ہے کہ آپ آگ لگانے جا رہے ہیں گورنر, آپ جا کے گورنر ہاؤس کے باہر کھڑے ہو جاتے ہیں, نعرے لگاتے ہیں, ٹھیک ہے, چلو اسمبلی کے باہر چلے. یہاں پنجاب میں لاہور میں ہوا, چلو جی میڈیا والوں چلو اپنے پریس کلب سے نکلتے ہیں, ویل مارچ آن ٹو دی اسمبلی, اور وہاں نعرے لگاتے جا رہے ہیں. تو اس کا یہ مطلب نہیں ہے کہ یو آر گلٹی آف سابوٹاج اور سیڈیشن. تو میرا خیال ہے کہ اس قسم کے ایشوز ہیں. جو ریئل ایشو ہے وہ یہی ہوگا کہ آپ کے پاس کیا ایویڈنس ہے کہ آپ کوئی ایسا کام کر رہے تھے یا کوئی ایسی بات پروموٹ کر رہے تھے جس کے ساتھ وائلنس اور اٹیک آن آرمی انسٹالیشنز از اے کانسیکوینس آف دیٹ. تو میں یہ سمجھتا ہوں کہ دس از اے گڈ gesture to reduce the tension. Okay. And because اب سارے عمران خان بھی اسی صفحے پہ آ گئے ہیں